अच्छा, सब झन अगर स्टेज में खड़े होबो, तो सब झन जब खड़े होथन या होबो या कोई भी जगह हो, प्रोग्राम देथन, तो कोन अइसे देवी देवता के वंदना करथे कलाकार मन? ओ, मान लो कोई लोक मंच हे, अगर अतका झन ला हमला लोक मंच देना हे, सांस्कृतिक मंच देना हे, तो कोन देवी के वंदना करथे? सब झन मिलके सरस्वती के। अच्छा, एक बात बताओ, सरस्वती माता ह आत होही कि नहीं? विश्वास के साथ बोलो ना। आथे? काकर कर पहिली आथे? नचैया करा, गवैया करा, बजैया करा, अउ नचैया करा अगर आथे तो कते कर पहिली आथे? गवैया करा अगर आथे तो कते कर पहिली आथे? अउ बजैया करा आथे तो कते कर पहिली आथे? बोलो, बोलो, कल्पना करो। कुछ अनुभव बताओ, कोई जरूरी नहीं है कि आप, मतलब, गलत भी बोल दो तो ऐसे कोई जरूरी नहीं है। जीवन के अंदर प्रायः जतका भी, चाहे कोई भी मंच हो, चाहे मानस मंच हो, चाहे धार्मिक मंच हो, कला से जुड़े हुए हर व्यक्ति सबसे पहले माता सरस्वती ला बुलाथे, चाहे वो नाचा थिएटर के कलाकार हो, चाहे कोई भी कलाकार हो। तो विश्वास हे बिल्कुल माता सरस्वती आत होही, आथे, लेकिन कते कर पहिली आथे? गवैया के कंठ में, बजैया के हाथ में अउ नचैया के। जो निस्वार्थ भाव से माता सरस्वती का ध्यान करे, उसके हृदय में निवास करे। चलो ठीक, बहुत बढ़िया। मैं खुद नहीं जानत रहे उत्तर ला, लेकिन बता। हाँ, बोलिए। माँ सरस्वती ना स्वाधिष्ठान चक्र में आथे। जब स्वाधिष्ठान चक्र है ना, हमारे शरीर में सात चक्र होते हैं। हाँ, ठीक। तो हमारा तीसरा चक्र है स्वाधिष्ठान चक्र। जी, जी। है ना, स्वाधिष्ठान चक्र में श्री ब्रह्मदेव, माँ सरस्वती के निवास है। तो कभी भी हम माँ ला बुलाथन तो सिर्फ वही चक्र में आथे, काबर कि कला से जुड़े जो भी है विधा, है ना, वो वहीं से हमला मिलथे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एक बार ताली अनिता दीदी के लिए और आप सबके लिए। सब आप अपन अनुभव रखे हो और होना ही चाहिए, हौसला बढ़थे बोले के, मतलब ऐसे नहीं कि झिझकिटाहट। अउ सबो रामायण पोथी सब, लेकिन एक अनुभवी कलाकार पूछिस, जब एक गाने वाला, एक बजाने वाला, सबके अनुभव, सब अपन व्यक्तिगत उत्तर देव, बिल्कुल सही है। सब झन एक साथ मिलके माता सरस्वती ल बुलाथन, दया कर दान विद्या का हमें परमात्मा देना। तो माता सरस्वती आथे, लेकिन माता सरस्वती सबसे पहले नाचने वाला के घुंघरू में आथे। काबर? क्योंकि भाई, शरीर में सबसे पवित्र जगह कौन है? मस्तिष्क। ओकर से कम पवित्र कौन? गला। ओकर से कम पवित्र सीना। फिर टेम्परेचर कम हो जाथे। तो इंसान के सबसे अपवित्र जगह, जेला शूद्र माने गेले, अध्यात्म भी चर्चा करबो तो एला ब्राह्मण के उपाधि, ये क्षत्रिय के उपाधि, ये वैश्य और ये शूद्र। तो घुंघरू कहाँ बंधे हे? पैर में। तो सबसे नीच जगह, शरीर के नीच जगह एला माने गे, और घुंघरू यहाँ बंधे हे। ओकर अनुभव मोला अच्छा लगिस, शायद आप ला भी अच्छा लगे, ऐसे कोई जरूरी नहीं है कि परफेक्ट है करके, लेकिन मोला अच्छा लगिस। तो सबसे नीच जगह में माता सरस्वती आथे। अब जतका नाचने वाला मन से निवेदन है कि आप अगर घुंघरू बांध के नहीं नाचत हो कोई बात नहीं, लेकिन अगर आप घुंघरू बांध ले तो पूरा आपके परफॉर्मेंस तक घुंघरू नहीं टूटना चाहिए। और घुंघरू अगर टूट गे तो आप ला बहुत जोर से दोष लगे। आजकल बहुत झन नाचा में देखे वैसे ऐसे करते ऐसे, और जेन मन बने कही के पब्लिक डहर पाछू करके घुंघरू बांधथे। घुंघरू नहीं टूटना चाहिए सतीश। अब मैं बोले हूँ कि कैसे बात करते हो गुरुदेव, इतने गलत जगह में, इतने नीच जगह में कैसे? तो बोले, स्वच्छ जगह को माता सरस्वती बाद में स्वच्छ करते हैं, लेकिन पहले भाई एक साफ रही ते जगह बाहरी नहीं लगान हमन, लगाबो? जेकर कचरा रथे तेकर ला लगाथन। तो माता सरस्वती हर कलाकार के पहली कचरा जगह ला साफ करथे, ओकर बाद में शुद्ध जगह ला साफ करथे। तो एक अनुभव हे जीवन के, ओकरे कारण अभी धनराज भैया बोलत रहिस हे कि एक लक्ष्य बना के चलना चाहिए, एक उम्मीद बना के चलना चाहिए। भले घर हो, परिवार हो, ओला समझ में नहीं आत हे, लेकिन एक दिन जरूर निश्चित रूप से समझ में आही। अब एक अंतिम बात अउ, सब झन काकरो न काकरो पेट से जन्म ले हन, है ना? सब झन के माँ बाप हे, अउ कई झन के लोग लइका घलोक हे। का हम बता सकथन कि वास्तविक में जेकर पेट से हम जन्म ले हन, तेकरेच बेटा हन? या हमर पीठ में हमर माँ बाप के देख, अपन अपन पीठ ल एक दूसरे ल देखावत काकर माँ बाप के नाम, का सबूत हे? जैसे ओ नोनी ल कहत हूँ, ओ लइका ल धर के बैठे हे, ते कहि सकथस ओ लइका तोर हे? अउ अगर कहत हस तो का सबूत हे, ले बता। कोनो तोर असन आ कहि दिही, लइका मोर हे कहिके, ते फेल खा जाबे भाई, फेल खा जाबे। थोड़ा सा, मैं पहले भी हर दो रोज एक दू झन मन टच कर रहिन हे, बोले, ई बात ला लक्ष्मण सुमित्रा कर जब भगवान साथ वनवास जाए बर जब आदेश ले बर गिस कि माँ, मैं भैया राम और भाभी सीता साथ वनवास जाना चाहत हूँ, तो सुमित्रा कहिस, बेटा, जे बात ल ते मोर कर पूछत हस, वो आदेश तोला तो वहीं मिल जतिस। काबर? ते खुद कहे हस, तात तुम्हार मात वैदेही पिता राम सब भांति सनेही, सीता मोर माय और राम मोर बाप हे। तो माता पिता के अधिकार से अगर आदेश ले लाए हस, तो जब जे ते ओला माता पिता मानत हस, तो उही कर मिल जतिस, मोर कर काबर आए हस? लक्ष्मण के दिमाग घूम गे। आखिर वास्तविक में लक्ष्मण पूछिस, माँ, आखिर मोर माँ कोन हे? सीता जी कि ते हरस? तब सुमित्रा कहिस, एक ठन बात बतात हूँ बेटा, लालपुर में बहुत दिन के बाद एक झन सेठ रहिस, ओकर कर एक ठन जर्सी गाय रहिस हे, रोज 10 लीटर दूध दे दोनों टाइम में, मतलब दोनों टाइम में 20 टाइम। तो बरदिहा ह दुहे ल आथे, देहात में नियम हे। अब एक दिन बरवाही रथे, बरवाही के मतलब समझ, जे दिन सबो दूध ल वो लेगथे, ओमे कोई अधिकार नहीं हे। तो बरवाही के दिन दुहे ल गिस, तो कोन जनी वो गाय ज्यादा पनहा गे रहिस कि का, तो 10 से ज्यादा लीटर दे दिस। एक ठन बड़े जान बाल्टी भर गे, अउ कुछ दूध बाँचिस, तेला एक ठन लोटा म राख दिस। अउ बरदिहा कथे गौंटिया ला, गौंटिया, मैं ए डहर अउ दुहे ल जात हूँ, थोड़ा देर बाद मोर रौतइन आही, तो ये दूध ला दे देबे। चल दिस दुहे ला। थोड़ा देर बाद रौतइन आइस, रौतइन आके कथे, गौंटिया, हमर बरदिहा दूध छोड़े हे? हाँ, छोड़े हे। तो दे ना। तो दे ल जब गिस, तो आधा दूध बाल्टी में, आधा दूध लोटा में, ध्यान चाहू ना, आधा दूध बाल्टी में, आधा दूध लोटा में। अब गौंटिया पूछथे, काकर दूध ल दों रौतइन? लोटा के दूध ल दों कि बाल्टी के दूध ल दों? दूध काकर ए? ते बाल्टी लोटा के नाव कइसे आत? बिल्कुल सही बात भाई, सही बात ल पूछत हे कि ध्यान चाहू ना, जे थोड़ा सा केंद्रित चाहूँ कि पूछत हे सामने वाला, कोन पूछत हे? गौंटिया पूछत हे कि मैं काकर दूध ल दों, लोटा के दूध ल दों कि बाल्टी के दूध ल दों? दूध वास्तविक में, बोलो, बोलो, लेकिन गाय के अस्तित्व, गाय के नाम नहीं हे, लोटा अउ बाल्टी के नाम। अब बताओ कि लक्ष्मण काकर बेटा हे? फिर भी आप नहीं समझ सके। आप उत्तर बताए ओकर बाद में। बिल्कुल सही बात, संचालन में थोड़ा से इंटरेस्ट लेथे, लेकिन एक बार भाई के लिए जोरदार ताली। बोले, गाय भले दूध के या दूध भले गाय के, लेकिन लोटा अउ बाल्टी के नाम आथे। तब किहिस सुमित्रा हा कि बेटा, दूध हा भले गाय के। तब लक्ष्मण कथे, तो ये बाल्टी अउ लोटा के नाम काबर आथे माँ? तब सुमित्रा कथे कि बेटा, दूध हा जब तक बाल्टी में, लोटा में जब तक रखाए रही, तब तक दूध के साथ में बाल्टी अउ लोटा के संबंध जुड़े हे। अउ जे दिन बाल्टी अगर टूट गे, लोटा अगर फूट गे, ओ दिन ओकर संबंध खतम, अउ जेकर दूध हे तेकर साथ ओकर संबंध जुड़ जाही। एकर सब झन बैठे, सब झन माता सरस्वती के बेटा हन। अभी ये भावना करके मत चलो कि हम अपने माँ बाप के बेटे हैं।